अस्सलामुअलैकुम नाज़रीन, मां आरिफ जुनेद तव्हां ॾिसी रहिया महबूब न्यूज़ नेटवर्क। अॼु सां गॾु मौजूद आहिनि ड्राइवर यूनियन सां तालुक़ रखंदड़ अब्दुलस्तार साहब सां मौजूद आहिनि। अस्सलामुअलैकुम। वालेकुम अस्सलाम। कीअं आहे तव्हांजी तबियत? अल्हम्दुलिल्लाह, मां महबूब न्यूज़ नेटवर्क जो निहायती शुक्रगुज़ार आहियां जिन मुंहिंजे लाइ टाइम कढियो, मूंखे हिते घुरायो। कीअं वेठी हले ज़िंदगी तव्हांजी? सर ज़िंदगी बस गुज़र सफ़र ते हले थी पई। जॾहिं खां इमरान ख़ान साहब जी गवर्नमेंट आई आहे, इंतिहा जेको आहिनि हालात तंग थी विया आहिनि। बसि ईअं सम्झो गुज़र सफ़र आहे। गाॾियूं बि परायूं आहिनि, गाॾी बि मालिकनि जूं आहिनि, मालिकनि खे बि पैसा मस ॾेई था सघूं। अगरि उन्हनि खे ॾियूं था त पंहिंजे लाइ नथो बचे, पाण लाइ रखूं था त उन्हनि खे नथो बचे। अच्छा, गवर्नमेंट खे तव्हां लाइ अहिड़ो छा करणु घुरिजे जेको तव्हांखे रिलीफ मिली सघे? जी सर, मां गवर्नमेंट खां इहो ई अपील करणु चाहियां थो त असां ड्राइवर यूनियन ऑल पाकिस्तान टैक्सी यूनियन जेकी ठाही आहे त असांखे कुझु सपोर्ट कनि। जीअं मतिलबु गवर्नमेंट मुलाज़िमनि खे पेंशन ॾियनि था, उन वांगुरु न पेंशन न, पर कुझु अहिड़ी सपोर्ट कनि जो माना 5-10 हज़ार जो मतिलबु का मदद हुजे। फ़र्ज़ु करियो को असांजो ड्राइवर रस्ते पंध में को मारिजी वञे थो, रोड एक्सीडेंट में को मतिलबु उन जी टंग बांह टुटी थी पवे त उन जी को त मदद हुजे, को सहारो हुजे। छो जो असांजो गुज़र सफ़र सिर्फ़ु रोज़ु कमाइण ऐं रोज़ु खाइण ताईं आहे। परायूं गाॾियूं आहिनि, किराए जा घर आहिनि। तव्हांजी जेका गाॾी उहा तव्हांजी पंहिंजी आहे या किराए ते आहे? अगरि किराए ते आहे त तव्हां उन मालिक गाॾी जे मालिक खे केतिरो था ॾियो? जी सर, गाॾी मूंखे पंहिंजी न आहे, गाॾी किराए जी आहे। मालिक खे 36,000 रुपया पर मंथ ठीके ते खयल आहे। उहो हींअर ॾाढो मुश्किल थी वियो आहे। रोज़ी रोज़गार आहिनि कोन। जे वञी कंहिं अॾे ते बीहूं था त पुलिस तंग थी करे। जे अगरि घर में वेहूं था त बुख था मारूं। हुकूमत सां छा मुतालबो आहे तव्हांजो? हुकूमत सां सर असांजो इहो ई मुतालबो आहे त असांजी यूनियन खे मतिलबु रजिस्टर ई मिले। ऐं ॿिए नंबर ते असांखे जीअं गवर्नमेंट जो को मुलाज़िम रिटायर थिए थो उनखे पेंशन मिले थी, हू त लखनि में मिले थी। असां इहो नथा चाहियूं त असांखे लखनि में पेंशन मिले, पर गवर्नमेंट खां इहा ई अपील कयूं था त कुझु ख़ुदा कुझु त असांजे लाइ अहिड़ो कुझु कयो जो मतिलबु असांखे 10,000 15,000 20 ताईं हिकिड़ो मंथली कुझु असांजे बचड़नि खे माना मिली सघनि। फ़र्ज़ु करियो असां रोज़ु कमायूं रोज़ु खाऊं, फ़र्ज़ु कर हिकु ॾींहुं बि वेही वियासीं त पोइ बचा त असांजा बुख मरींदा। गवर्नमेंट खां इहा ई अपील आहे त असां टैक्सी ड्राइवरनि लाइ कुझु को अहिड़ो मतिलबु बंदोबस्तु थिए जो अलाह न करे को असां घर वेही था रहूं। हूअं अक्सर तव्हां सां कहिड़ा मसइला थींदा आहिनि टैक्सी ड्राइवरनि सां? टैक्सी ड्राइवरनि जा सर अक्सर मसइला खोड़ थियनि था, रोड हादसा थियनि था, गाॾियूं फुर लुट वारो मसइलो थिए थो। हींअर बि वेझे शक में शहदाद को जो असांजो ड्राइवर आहे खोसो साहब, उनखे जेको आहे मारे करे गाॾी फुरे हलिया विया। हाणे हुन ग़रीबनि लाइ असां पंहिंजी मदद पाण जेको हुते चंदो था कयूं पिया। ऑल पाकिस्तान ड्राइवर यूनियन जेको बुनियादु रखियो आहे लाला अब्दुल गफ़ार चांडियो साहब, असांजो जेको मर्कज़ जो सदर आहे लाला अब्दुल गफ़ार चांडियो साहब, उहो पंहिंजी मदद पाण असां उन ग़रीब जी मदद कयूं था। हिन में असां सां गवर्नमेंट जो को बि अमल दख़ल न आहे हिन वक़्तु। अच्छा, तव्हांजी इहा यूनियन आहे उहा रजिस्टर्ड थियल आहे? जी न सर, असांजी यूनियन लाला अब्दुल गफ़ार चांडियो साहब बुनियादु रखियो आहे ऐं असां पाण पंहिंजी मदद पाण ड्राइवर बि हर शहर हर ज़िले में कोशिशि कयूं था पिया। हिन खे मतिलबु जेको बुनियादु बि रखियो आहे ऐं रजिस्टर कराइण लाइ लाला अब्दुल गफ़ार चांडियो साहब सां असां भरपूर तावन कयूं। अब्दुलस्तार साहब, अक्सर ड्राइवरनि सां कहिड़ा मसइला थींदा आहिनि? सर, ड्राइवरनि सां हज़ारे मसइला थियनि था। फ़र्ज़ु कयो तव्हां सवारी खईंसी रस्ते तां कराची मां सोराबोड तां या बिलफर्द अल्फला तां, को क्रिमिनल माण्हू गाॾी में वेही रहियो, उहो असांखां गाॾी फुरण जी कोशिशि कंदो आहे। जे असां उन सां मज़ामत करियूं था गाॾी बचाइण लाइ त पोइ उहो असांखे गोली हणी करे ॿाहिरि फिटी करे हलियो थो वञे। जे फ़र्ज़ु करियो असां गाॾी बचाइण वरिती त उहो असांखे थो मारे। जे गाॾी था छॾियूं त पोयां वरी मालिक गाॾीअ जो असांजे घाटे में त बाबा हीउ मुलविस आहे जेको हाणे पुलिस जे हवाले थो करे छॾे। ॿियो मसइलो सर, फ़र्ज़ु करियो रोड हादसे में इत्तेफ़ाक़ आहे, रोड हादसा आहिनि। जे अगरि असां गाॾी बचाए वियासीं, कंहिं गाॾी वञी खामी में आयासीं न पुॼी सघियासीं त पोइ छा कंदासीं? आख़िरी असां वटि ऑप्शन हूंदो गाॾी खणणु खामी में, पोइ या त टंग भॼी पए या ॿांह भॼी पए, पोइ इहो त न जीअण जहिड़ो न मरण जहिड़ो। हाणे जे अगरि घर ते बेड रेस्ट था थियूं त असांजे रहंदो ॾचे में पइजी वियासीं। खाइण में आदरत छो जे कमायूं ॾियाड़ी त खाऊं, हाणे जे बीमार टंग बांह भॻी त केॾांहुं वञिजे। पोइ असां गवर्नमेंट खां इहा अपील था कयूं त को अहिड़ो वज़ीफ़ो करे 5-10 हज़ार जहिड़ो, जे अगरि बेड रेस्ट थियो था वञूं त असां पंहिंजो इलाजु या बचड़नि जो गुज़र सफ़र असांजो बंदि न थिए। ॿियो सर, जे अगरि इन्हनि सभिनी मरहलनि मां क्रॉस थियो था वञूं त पोइ वरी साईं अछी ऐं ख़ाकी वर्दन वारा
पोइ जितां जंहिं चौकी तां शाम थी गुज़रियो त कंहिंखे 50, कंहिंखे 100, कंहिंखे 500। असां ड्राइवर माण्हू कमायूं 1800, 15, 12, 1300, उन मां 700-800 रुपया रस्ते ते ॾियूं, बाक़ी 500 मां असांजो गुज़ारो मुश्किल आहे। लिहाज़ा असां गवर्नमेंट खां इहा ई अपील था कयूं त असांजे लाइ को अहिड़ो वज़ीफ़ो हुजे 10,000, 5,000, 20,000 मतिलबु असांखे पर मंथ मिले। फ़र्ज़ु कयो एक्सीडेंट में को मसइलो थियो थो वञे या को ड्राइवर बेरोज़गार आहे त असांजो कुझु बचा पोयां बुख न मरनि। नाज़रीन, असां सां गॾु मौजूदु हुआ अब्दुलस्तार साहब, ऐं अब्दुलस्तार साहब ॿुधायो त उन्हनि जो रोज़गार, उन्हनि जी ज़िंदगी कीअं पई हले। मिलंदासीं ॿिए प्रोग्राम सां गॾु, तेसि ताईं मूंखे इजाज़त ॾींदा। ॾिसंदा रहो महबूब न्यूज़ नेटवर्क। MNN TV News।